जगेर गोर भेन सेन राम राम, जय सेवालाल। ए धरती याडीर पुटे पर छ जण मार भाई भेन सेगा सण गणगोतेन, जो टोरी गोर बंजारा देखरे छे प्रेक्षकगणेन, आज एकिलारती एक नानकीस वात मार मुणा मांडू कन लाये छ बा। जो आज मार भाई भेन सेगा सण गणगोतेन एक वात विचार काई छ बा कन कतो, ए तेलंगाना राज्यर माई कोनी, पूरे भारतेर माई आज कत्ते जाओ तो एक वाली एक बोलीरो जो गोर भाईरो वतन छे। जो एर सातेर माई मार भाई भेन सेगा सण गणगोतेन आज हमार तेलंगाना राज्यरो जो आपणेन तो मालम छ भिया, कत्त देखे तो हर एक आदमी आपण गोर भाटी मा केमाई कम कोनी कन अब्बा अब्बा आंग आरे छा। जो गटली छोड़न गामे मा मंडन अब्बा चार दनियाती आंग चालरे छे। सातेर माई सेवा भायान मने मा लेन, सेवा भायार सपनेन सासो करन आंग चालरो जो कोण आपणेन तो जाटोत मोतीलाल भिया तमेन मालम छे। जो मोतीलाल महाराज आज काई किदो छे, कत्ते ती आया छे, काई छे, ओर पेटेर बोली, जो ओर कळजेर गांठे ती आव जकोण वाते, ओर सीखवाड़ी एक 10 मनक्यान तमेन केरावणो न तमार काने मा सोरा घालनो कन आज भियान म येत बला मंगाया छु। जो ओर सातेर माई आज मोतीलाल भिया पूरे भारतेर मालम छे, पण आंगे आप देखरे छे प्रेक्षकगणे आसु मोतीलाल भिया कतो कोण, कत्ते ती आया छे, काई क जकोण से एकिलारती एक पूछा। भिया राम राम, जय सेवालाल। राम राम, जय सेवालाल सर। अब से मोतीलाल महाराज कत देख जत हर एक टेवे हाँ, पेपर हाँ, कत जत हनु देखू करा छा। तो सेन मालम छे, पण इन आज सोमला दादा सीखवाड़ीर बारे मा टोरी गोर बंजारा देखरे छे प्रेक्षकगणेन, ए धरती याडीर पुटे पर छ जकोण मार भाई भेन सेगा सण गणगोतेन हर एक आदमीन तम कत्ते ती काई क जकोण एक दी वाते उंदने। राम राम, जय सेवालाल। मार नाम जाटोत मोतीलाल छे। म अबे यादगिरीगुट्टा temple development authority कन जो गवर्नमेंट ऑफ तेलंगाना, जो भारत देश मा तेलंगाना राष्ट्र मा तिरुपतिर गुड़ी बनावण कन जो राष्ट्र मुख्यमंत्री गौरवनीयुलु श्री केसीआर गारु ई बंधाये जे गुड़ीने, रास मनक्या टेम्पल आर्किटेक्ट कच हमेने, कतो गुड़ी बंधाये इंजीनियर केलो, गुड़ीर इंजीनियर। तो ये गुड़ी काम करने रास मनक्या काम कररे छे, मोट मोट घण भारत देश मा रास भाटार गुड़ी बांधेर एक्सपर्ट से कररे छे। ओमा मन गुड़ा म एक आपणो गोर भाई ती म सेलेक्ट होचु, ओमा रास मनक्या काम कररे छे, मेन मेन काम कररे छे, म एक छु। एक आपण गोर भाई तरपुना म सेन राम राम करो छु, ये अवकाशम दिने जेने आपण से, ये राष्ट्र मा आवड़ी गुड़ीने मन अवकाशम दिने मुख्यमंत्रीने सेन राम राम केतो, ओमा आचो काम करू छु बेटी। अन आपण देश मा छ तो से आपण गोर भाईने मन कळच को गुड़ी कु बंधावणो, वास्तुशास्त्रम काई छे, शिल्पशास्त्रम काई छे, आगमशास्त्रम काई छे, जो बामण पड़मेले जे सदुने उंदर एजुकेशन गुड़ाई म सीखतानी आपण वाले सेने मन कळच को सेने गामे गामे जातानी से भळन कु रेणो। आजकल से भळेर वात करनो, से एको मनक्या टळेर वाते न करजू, से दारू, सिंधी से छोड़ देतानी आची वातेने जातानी आपण गोर भाई सेवेन एक जाग रेतानी सेवेन आपण आचो काम करिया, आचो भळन रिया तो आवजे दाड़े पर आपण गोर भाईरो नाम ये राष्ट्र मा कोनी, देश मा कोनी जू, ये प्रपंच मा आचो नाम काढणु कन सेवेन भळन काम करा कन केतानी सेने राम राम करो छु सर। हाँ, तो मोतीलाल भिया कन कत तमेन से मालम छ भिया, आर्किटेक्चर कत, बाल कोजू भिया, ये तेलंगाना राज्य मा आपण जो भुवनगिरी कन यादाद्री तमेन तो मालम छ बा, आज उ देवळ अत्री आच झांकरी कन कतो, बस भिया, ये तेलंगाना राज्य कोनी, पूरे भारतेर माई एक गोर माटी ती एक आदमी आंग आया गल तो आपण केमाई कम छानी क जकोण तो भियान देखन आपण केरो जरूर चाहे बा। आज गवर्नमेंट यूनिवर्सिटी ती देखो, हर एक यूनिवर्सिटी ती कतराई को अवार्ड आमेरी छे तमेन सेर साथी मा तो मालम छे। तो भिया, मोतीलाल भियान कतो जत से पूछूच करे छे। गोर माटी माती आज अत्रा बामणे लोकेने, क्वारी क्वारी लोकेने हटो कर देन, आज अत्रा आंग जातेर वड़ी ती काम कररो छी बा। तो से केसीआर तमेन बलाताणीन, पछ रास कु करिया तो काई वे, ये भाटा पर कुणसो मुहूर्त घड़िया तो काई वे कन, तमाती विचार किदे गे छे। तो वो काई केरे छे तम? हाँ, ओर सातेर माई भगवत गीता कतो आपण तेलुगु मा रचे। ओन गोर माटी मा भी तम लखे छो। तो येर सातेर माई आपण गोर भाई तमार वड़ी ती तम काई सीखवाड़ी देरे छो बा? आचो वात पूछ्यो सर। अब यादगिरीगुट्टा मा बंदरी जे गुड़ीने अब कन्ना भी इंस्पेक्शन करेने मिनिस्टरलो आव करे छे, एमएलएलो आव करे छे, आपण मुख्यमंत्री सार गुड़ा आव करे छे। वो आव करे छे ना, हम बंधारे जे मेन मेन वाळ वो तरा छा, सेन केनी आय दिनी। हम वो कामे मा एक्सपर्ट छा काबट्टी वो काम कत काई एरो छे, कतरा वरकू एरो छे काम, अजी कन्ना कंप्लीट विये, तमार भाटार कामे अजी काई ई नॉलेज घालरे छो कन से पूछू करे छे। ओमा चार पांच मनक्या से हम टेम्पल वाळ छे, ओमा म गुड़ा एक रुचु। तो अतरा गुड़ीने पेना देखते ते आपण तरह तरह बांध छे। एक बेटा स्टार्ट करो तो बेटा ती बाप दादा ताणु बांध करो तो 20-30 साल ती कम वेनी तरह तरह करे जे गुड़ीने हम 4 वर्ष माच किदे छा। 4 वर्षां किदे कतो हमसे वो गुडीर गुरिंची कूं बांधणु, भाटाती कुणसो भाटाती रच, और काई इंजीनियरिंग हमार मेथड्स काई रच कन सीख लिदिनो जको से एक्सपर्ट्स मनक्यान बलाताणी हमेन गुडी बंधायच। ओमा हमार काई रच कतो ओमा शिल्पशास्त्रम, आगमशास्त्रम, वास्तुशास्त्रम रच। ये शास्त्राले ब्यानासे बामणज पढ़ते ते, पण भगवान अदृष्टम वल्ला तिरुपतिमा छ ई कोर्स। आपण भारत देशमेमा एक जगो तमिलनाडु महाबलीपुरममा एक कॉलेज छ, तिरुमला तिरुपति देवस्थानम वाळ चलारे छ, TTD कन, ओमा एक कॉलेज छ। ये गुडीर गुरिंची वास्तुशास्त्रम कच। ओने 4 वर्षेमा फर्स्ट संस्कृत श्लोकाल कच, संस्कृत कच। ओमा ओ भगवान कूं रेणु, भगवानेर मुंडो कूं रच, हात कूं रच, उंदीर अवताराल कूं रच, काई आभरणाल धरिंचच कन फर्स्ट संस्कृत श्लोकम कच। ओ कदे श्लोकालने हमेने टेबल पर ड्राइंग गीसावच हातेती। तो एक मूर्ति कूं रेणु, एक गुडीर हाइट कतरी रेणु, च्वाड कतरी रेणु, कुणसे गामे बांधरे छा, कुणसो ना भंदायेवाळेर नाम काई छ, ओर नक्षत्रम काई छ, ये सेन बट्टी कुणसो गुडी कतरा एत्तु भंदाव तो वो गामेन कोनी, वो सराउंडिंग, वो राष्ट्रमेन, वो देशमेन आचो जरगच केतानी वो से हमेन आयादी कैलकुलेशन कन रच, हमेन सिखावच ओमा, वो सिखतानीन अतरा ये गुडीन हम काम करतानी निकरे छा। अतरा से सिखलेतानी एक्सपर्ट वेजेर पच हमेन इंटरव्यू करतानी लिदे छ गुडी भंदायेरमा। ओमा म फर्स्ट मनक्या सेलेक्ट वोचु। ई यादगिरी गुट्टार भंदायेजेर आंग सेन लिदे जे म आंग सेलेक्ट वोचु सेरमा। अबे तांडु गुडा म छु गुडीर काम कररे जेमा। सो ई आचो वात छ, सेवेन हनु ध्यान देतानीन अस आची आची कोर्सले केले, आची आची विषयालेन केले, आपण जावा केले तो आचो कराचा काम, आचो करे अवकाश मळच। जनाने आपण आचो काम करा तो सेवेन अजी एक वच, एक वेतानी से भळन रेतानी अजी आचो काम करा कन म सेन मनवी करू छु। हाँ, तो देखो बा, कसन कतो म गीदेर कड़ीमा भी केव करू छु, कसन कतो, जाते वासु काम कीदो ए सेवा भाया, तोन राजा यो छ ये ग्वारु मारे, ये धरती ग्वारु न वो पौरा घड़ेन, बणगोची काशी गुरु लाल रे। तारो नाम मोटो जग सारी मीठो, तारो नाम मोटो जग सारी मीठो, तारा भजन बोला तो दल सारी धापो। काई जन्म दीनी रे जगदम्बा याडी, ये सेवा भाया गुरु लाल रे, ये धरती ग्वारू न वो पौरा घड़ेन, बणागोची काशी गुरु लाल रे। तो आज जाते वासु काम करे जेन जाते मा राज आवच कन केगो। तो आज सेवा भाया भी तोळारामेर घोड़े पर सारी जगेर ग्वार भाईन सिखवाड़ी दे। तो आज गोर जातेन एक करतो, आज गोलकोंडा खिला पर आज एक दाड़ेर वक्ते पर मारो झंडा झुलिया कन केगो। तो आज ये गोर माटी गोरेन गोरवट राजायेन आपण आंगे चाले छा। जो और सातेर माई मा अभाल कोजु, जाते वासु काम करे जेन जाते मा राज आवच। तो जातेर लिए काम करे जो मोतीलाल महाराज आज आपणेन बामण लोक देखो बा वाया नातरा करे जता, तो वता राज जाग उंदुन केनी दिकाळे नी, उंदुर सदुन दुसर कोनी सदवे नी जायनी। तो गोर माटी मा मोतीलाल महाराजेर जो कत्ता वजत सीखवाड़ी जो जत, कत्ता वजत मा हरे गीदेर कड़ी मा भी राज भियार वचन और काई छ जकोण मोर मनेरी बात तो बा, जातेर लिए काम करे वाळेन आज जाते मा राज आवच। तो आज बामण लोकेन अतरा आदमीन लार करन आंगा जान। बस गोर माटी मा भी देखो बा, आपण केमाई कम कोनी कन, आपण मोतीलाल महाराजन वत वत मा वजाउस करू छु। जो और सातेर माई आज मोतीलाल भिया भगवत गीता को तो मालम छे देखो बा, आज भगवत गीता एक हफ्ता सदवे कल तो आपण हुआ जनाती खाटेन जावा जे लोगु काई कराचा, आ दिवस काई आवाचा, काई जावाचा, कजकोण भगवत गीता वाच रचे। जो भगवत गीता ने आज गोर माटी मा छ जकोण हरेक आदमी मार भाई बंसेगा सन गणगो तेने सीखवाड़ी देने कतो मा काई छको केने क्लासी केरो छ आपणेन और सातेर माई ओर मुंडेर बोली ती तमेन केराव छु। तो हनु ये अतरा आचो देखतानी आज बामणे वाळे रे एक आदमी इंदु ती कम कोनी कन को जकोण आदमी मा आपणो फर्स्ट लास्ट मोतीलाल भिया छ। जो और सातेर माई कतरीको गौरव डॉक्टरेट कतरीको यूनिवर्सिटी ओन देमेली छ। जो और सातेर माई, महाराज तमेन कतराईको यूनिवर्सिटी डॉक्टरेट देमेली छ। जो और सातेर माई भगवत गीता को तो आपणो वाळेन कू सदविये तो काई विये और मायर असल और मायर मनेरी वाते एक दी वाते प्रेक्षागणे आसु। तप्पकुंडा भिया। ई भगवद्गीता एकुणा सदवतो काई वच कतो आपण एक काम, आपण एक दाड़े जल्दी परभाती उठन काम करनु कन केला रातेन सोवाचा। फेर परभाती उठा तो आपण नींद जागेंती लेजीगा ई रेदाचा जी जरा काम लेट करदाचा। ऊ दाड़ेर एक भगवत गीता सदवेर स्टार्ट करां तो आपण काम ऑटोमेटिक ये जावच। कूं ये जावच कतो काम काई ऑटोमेटिक वेनी, पण ऊ काम करे शक्ति, पावर आपण मा आवच, अतरा एक्टिव ये जावच। कतो ओमा एक एक पदाल, एक एक वर्ड सदवतो ऑटोमेटिक आपण बोलां जे बोली मा पावर आवच, आपण करां जे कामे मा आकर्षण शक्ति आवच। तो हनु अतरा आछ ते भगवत गीताने आपण गुड़ाई सदवन काई रच एमा देखणु, एर टेस्ट देखणु केतानी म केलदो तो। म नानक्या परती 7व तरगति रचनाती मन्ने सदेर ऊ भगवत गीता फरतु आयनी, पण तोई वन प्रयत्न करतो तो। ऊ न सदेर आवते काम बिजी रचना हनु ओ बुकुने हनु मेलेन तोई हनु धोकलेन जातो तो म। ओ तरवाता हनु दाड़ेर एक श्लोकम तोई सदवतो तो। तो अबे म वो भगवत गीताने चार मनक्यान सिकारो छु, मार दोई बेट बेटाने सदवातानी, उंदेन कंठस्थम करातानी, चार मनक्यान मालम वेणु केतानी यूट्यूब गुड़ाई करन घालरो छु। ओर द्वारा आची वाते चार दन्यान किया तो चार जने आचो सीखतानी, से अजी आचो समाजेम तयार करणु को जको एक संकल्प मेती किदो छु। वो भगवत गीता देखतानी आजकल बामण गुड़ाई अतरा आचो करे छो, हमी सिखा चकन आरे छे। एक दिल्ली ती मन फोन करतानी, सर, तम कतराई ये जाय दे पिसा, पण मार छोरा छोचाबरेने ऑनलाइन या तम क्लास को केतानी 4-5 दाड़े रांगज, वो रास मोट मोट कोर कर मन फोन किदे छे, और पछ उंदेन गुड़ा एक ऊंचो सार कन माई किलो। तो एक अतरा एक आचो काम करतो फलितम ढीलो कन आवच, पण आचो आवच, कंपल्सरी आवच। वो अतरे आची आची वाते भगवत गीता केले, अलांटी आपण सदवा तो आची श्लोकाले, आची मंत्राले, आची वाते मोटेर धई सीखा तो आपणो लाइफ आचो रच, समाजेम आपण आचो करे संकल्प आवच, अतरा बलम आवच, अतरा मनक्या गुड़े आपण ढई वच। तो आपण जाते, आपण एक एक दाड़ेमा एक एक मनक्यान ढई करेरो गुणम आवच, सेन आचो करेरो पावर आवच केतानी म ये भगवत गीता सदोरो पढ़ारो जेर वल्ला म केलोर जको ई आपण काई केला जको काम वेदावच। अजी चार मनक्यान आपण आचो काम करेने अवकाश मळच कन मने सेन मनेती राम राम प्रणाम करो छु। सेवेन आजकल दारू, सिंधी, चूटा ओसे जरा छोड़ देनो प्रयत्न करो। तो एक दाड़ा छोड़ानी, एक एक दाड़ा तमार मनसुमा केलो, संकल्पम लेलो। आजन केल दे केले, आज कोनी, सवार कोनी, परमे दाड़े। कुणसको दाड़ पण कंपल्सरी आपण काम केल, करन तीराचा। कुणसी काम तम मनेमा केलो केलो फर्स्ट एक दाड़ेमा वेजानी, तो फर्स्ट आपण संकल्प मनेमा केलनो, और तरवाता ऑटोमेटिक एक दाड़ कोनी, टाइम पटच, पण आपण कंपल्सरी करन दिखाणाचा। हनु काई चेडू मनसु चेडू काम करे लागलो, ओन वायदा घाल दो, आचो काम करे केले, ओन जल्दी करेर प्रयत्न करो। ऑटोमेटिक आपण सेन समाजेमेने आचो मनक्या वाजतानी आचो नाम काढन। प्रपंचमा गोर भाई कतो कतरा आचो राचा का जको नाम काढिया। कतो आपणे छतरा पावर आपणेन मालम इंती। काई कतो आपण एक भोग लगाडाचा, दिटेव्या क्वारी क्वार से घी लगाडताणीन ई होम ले करच, पण आपण सतपति महाराज से सेवालाल महाराज सरीक, रामराव महाराज सरीक आपण सामळ मेले विया, धुडेती भोग लगाड मेलेच, भोग लागीच, पाणीती भोग लगाड मेलेच। अतरा पवित्र जात सा आपण, ये जातेन कापाडो, तम नमो, अन आपण जाते वासु से काम करा भळताणी, से एक एक टळेर काम मत करो, एक एक भळेर वात काम करा तो एक एक जोडताणी ये प्रपंच आपणो आचो समाजमा आचो नाम रच गोर भाईरो कन केलन राम राम करो छु। अजे काई कतो म एक सामळो तो प्रपंचमा एक लुमानी बंजारा केताणी एक देशमा छकस आपणो। तो वो कतरा आच छकतो कु मालम कतो आपण थाळी माराचा। तो वो तर गुड़े थाळी मारन गीत बोलच कच। वो गुड़े आपणने ढावलो करताणी घुघरा छोड़ायरो असो काम गुड़े करच कच। वो गुड़े आपणने हेल्प करेने गुड़े रास कतो ओन आपण कनेक्ट वेणु, कनेक्ट वेणु कतो आपण एक एक काम आचो करते आंग जावण तो एकिने केन काई नॉलेज छे, काई स्किल्स छे, से एक जाग भळेरो काम करे चा रास। एसपी भिया तो रास ही करो जो प्रपंचमा से देख रे जो ओर काम, तो आचो काम करेने ओर अतरा प्रयत्न करो जन भगवान ओन अजी अतरा ओने तन मन सेन भगवान ओन अतरा आचो करणु केतन म मनस्फूर्तिगा भगवंतुन प्रार्थना करो छु। हनु हरेक गोर भाई से एक आचो काम करिया तो आपण समाजमेन आचो करे अवकाश मळी, आपण आचो करा कन केलेन सेन राम राम प्रणाम करो छु। तो भिया कसन कतो आपणे मालम छे डॉक्टर मोतीलाल महाराज पछ कोजो कणो वातेरी मुंडेरी बोलीरी सीखवाड़ी। तो बा आपणेन भगवद्गीतार जो ओर वाते विचार तमेन को एक एक कडीर कुरच, धर्मो रक्षति रक्षितः, आपण धर्मेमेर वाट चाले कलतो वो आपण साथ आवच। आपण मन संग ये धर्मो रक्षति रक्षितः येर वातेर सातेर माई आपणे माई प्याना कासी कावडज केगेच, मन संगा तो काकोटीमा गंगा, मन नई संगा तो 12 कोसेर पर गंगा। देखो बा कतरा मजबूत वात छे। वातेन वात खाओ, जीवन मौत खाओ, कजगणो ये वातेर विचार देखो बा, मन संगा तोज काकोटीमा गंगा। तम मनेती करो। मोतीलाल महाराज केरो छे, आज डॉक्टर मोतीलाल महाराज तमेन एक वात दिनो छे, काई रियत भगवद्गीता काई छे, ओर सातेर माई मालम करा आओ, कन बलारो छे, जो आपण सीखा, सीखाच, सीखावच, ये सीखेर जेन सीख राज घडावच। देखो बा, माना जेन सीख, न माना जेन भीख। सीख माननोज पड़च हरेक आदमी। तो ये सीखेवाड़ी रो, गोर भाई रो, हरेक आदमी आपण सीखवाड़ी देरो छ जेर घाली। आज डॉक्टर मोतीलाल महाराजेर कोजगण वाते चिंते तमसे मनेमा रकाडे ताणीन हरेक आदमी तमसे आन भळन वाते चिंते विचार करो। अजी आपण जातेर बारेमा आची आची वाते करनो को तो अज्जे घाल तम एपिसोडेन हाटो मोतीलाल महाराजेन लान ओर पेज ओर कळजेर गांठेर वाते ते से संभळावचु। पछे लास्ट महाराज, ए टोरी गोर बंजारा देखरे जे प्रेक्षक गणेनन, ए पूरे धरती रे याडी पुटे पर छजोगण हरेक गोर माटीने तम कूं करिया तो गोरेन गोरवाट राजा, ए जाते काई करिया तो आपण अजी अतरा आंग चालियान, जो ये आपण भक्ति, कसन कतो ये भक्ति मार्गेमा चालिया तो काई न काई विये, कसन कतो आज करंट से बेटा आवत झलमत कन कतो चमकिया तो काई विये, कोनी म काई काई करियो कन कतो काई न काई वे जाय। जेर सातेर माई तम एक दी वाते तमार मनेरी वाते काई केरे छो तमे प्रेक्षक गणेन। अबे एसपी सार वो कतरा ई करेच को आपण से तमेन देख रे जे मालम अजी प्रत्यक्ष देख रे छा। वो अतरा आचो काम करे कतो उंदेने समाजेम एक काई कोई करनो कतो संकल्प। कसेन कतो गोर भाईवाळ कतरा लार छा, आपण कतरा आंग वेते, ये समाजेम को आंग लावणो, काई करनो कन हरेक वो प्रति दाड़ी वो नींद न सोजू 24 गंटल कष्ट करन उंदेर सजको एफर्ट से घालतानी अतरा समाजे वासु कर रे छे। तो उंदेर आपण सेवेन सपोर्ट देणु देख रे छे को। तो एक आचो काम करे केले, ओन आपण नहीं करा तो पण करे जेने एनकरेज देणु सेवेन। ये हनु करा तो उंदेर अजी अतरा आचो काम करतानी करे वाळेन अजी आंग जावच, आच बढ़च। वो काम करे जेने म प्रत्येक धन्यवाद केरो छु। उंदेर देख रो तो कतरा आपण एक एक काम करा केले तो ओन कतरा एको इरण ओर लारे। अब आपण ते टीवी मा ओतरा ई करेच को तो लारे कतरा कष्ट करेच को उंदेनज मालूम। आपण के सकानी गुडे वातेमा गुडे उंदेन वर्णिंच सकानी। अतरा कष्ट करतानी समाजे वासु, अतरा कष्ट करतानी समाजे वासु प्रयत्न करेच, उंदेन भगवान अजी अतरा उंदेन शक्ति देतानी समाजे वासु आचो काम करतानी समाजेन एक करेर उंदेर प्रयत्न वो करे जेने भगवान अजी अतरा उंदेन आशीषुलु देणु कन केतो म सेन देख रे जे प्रेक्षकुन गुडे प्रति ओक्कलु एकीती एक केतानी आपण सेन एक वेन आचो समाज वासु काम करा कन केन सेन म मनवी करू छु सर। तो बा, दिटे गाय आ टोरी गोर बंजारा देख रे जो प्रेक्षक घड़ेन बा, आज डॉक्टर मोतीलाल महाराजेर एक चार वाते तमेन संभळाया छु, पछे जना जना सोमला दादार शिकवाडीर बारेमा तमेन वचन केऊज करू छु। हटो सोमारे सोमार तम देखतेज रो, अजी अतरी गोर बोली, अजी अतरी गोर माटेर पेटेर कागड़ोती आचो बल्ला से सोमला दादार शिकवाडीमा तमेन केऊज करू छु भिया। आज एक हप्ता सेने ए धरती आड़े पुटे पर छण मार भाई भंसेगा सण गणगोतेने आज एक हप्ता मार कळजेर गांडेती राम राम, जय सेवालाल। जय सेवालाल।